जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निम्है होरमर गही स्वागत रई। तो नाम इन्ना जोक जोक क्वेश्चन एरोत 1 नंबरिया। तो नीम भी मन नू घोख ननके अरा एवंदा दव सही नना ओंगदर अदिन कमेंट नना की तेंगके। तो गुचा ओरे नन्दत। तो इसन नम्है पहला नंबर नू रई, कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। तो नीम भी मन नू घोख ननके, एवंदा सही मनी तेंगके, नाम 10 गो एरोत, जादे मला एरोत। तो कुँड़ुख़ एका परिवार ता भाखा तली। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तो इदी गही उतारा मनो कालो B, Dravid भाखा ता तली। दूसरा नंबर एरदत, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली। तो दूसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़ गही अयंग कत्था एन्दरा तली। तो दूसरा नंबर गही उतारा मनो कालो C, कुँड़ुख़। अन्नेम तीसरा नंबर रई, कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो कुँड़ुख़ लेखाम एका भाखा द्रविड़ परिवार नू बरई। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो, तीसरा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो तीसरा नंबर गही उतारा मनो कालो D, Malto. अन्नेम चौथा नंबर एरदत नाम, चौथा नंबर नू रई, कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखा टूड़का तली। तो चौथा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो, कुँड़ुख़ कत्थान पुथी नेखा टूड़का तली। तो ईद नेखा टूड़का तली। तो ईद हिकी चौथा नंबर गही C, Mahavir अरा चौठी उराँवस गही। अन्नेम पाँचवा नंबर, कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन बानर। तो कुँड़ुख़र गही लुरकुड़िया एड़पन एन्दर बानर। तो एन घोख नन्दन का होरमा कुँड़ुख़र अख़दर होते, तो इदी गही उतारा एन्दर ननके कमेंट नू चिके, ईद अकय दव रई, अकय दव मेन्ता रई। छठा नंबर एरदत, कुँड़ुख़ नू तोड़ एवंदा बरन गही मनी। तो इदी गही उतारा एन्दरा मनो कालो। तो छठा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो छठा नंबर गही उतारा मनो कालो A, मुन्द बरन गही मनी, यानी तीन गो मनी। अन्नेम सतवा नंबर, सरह तोड़ कुँड़ुख़ नू एवंदा बरन गही मनी। तो सतवा नंबर गही उतारा एन्दरा मनो कालो। तो सतवा नंबर गही उतारा मनो कालो A, एंड़ बरन गही मनी, यानी दो गो मनी। अन्नेम आठवाँ नंबर, कुँड़ुख़ नू बकपुन गही एव गोटंग कया मनी, यानी बकपुन भी एवंदा प्रकार गही मनी। तो आठवाँ नंबर गही भी उतारा एन्दरा मनो कालो। तो आठवाँ नंबर गही उतारा मनो कालो B, एंड़ बरन गही मनी, यानी दो गो मनी। अन्नेम नम्है नवा नंबर रई, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही मनी। तो नवा नंबर एन्दरा रई, नवा नंबर भी अकय दव मेन्ता रई। तो इदी गही भी उतारा एन्दरा ननके कमेंट नू चिके, कुँड़ुख़ नू मेद एवंदा बरन गही रई। तो एन घोख नन्दन का नीम होरमा कमेंट ननोर। तो इन्ना जादे मा इन्दम सन्नी कुना क्वेश्चन मेन्ता लेके बरचका रहचकन। दव लग्गी होले लाइक ननके चिके और भी संगी बगर गुसन शेयर ननके चिके। होरमारिन इन्ना दव उल्ला।